बेटी, उड़ै ना 50-50 की मान करे, ये रुपये तेरे पर्स में घाल ले। और फिर माँ, जब बाळक चीळक सब तै 50-50 की मान करनी है के? ना बेटा, अगर वो न्यू कहवै ना भाई छोटा ही छोटी करनी तो खुले करवा लिए आर्यन कने। के खुले कराणे होते माँ, दे देगी 50-50। हाँ, दे देगी 50-50। और न्यू बता माँ, उड़ै तै कित तै ल्यावेंगे 10-10 के, 20-20 के? अपणा धरी गड्डी, उसमें तै दे दे। 10-20 के भी शर्म आवै है, कोई दिक्कत कोनी, 50। यो कोनी मानना बेटी। बाळकां तै इतने ही दिया करें, ब्याह शादी में बेरा एक आधा कोनी, 20-30 बाळक पावेंगे। तो के बात होगी? अरे रुक जा यार, क्यों बतला रहे हो माँ ने यार? माँ, इनकी छोड़ दो, हम जावां ओड़ै, हमने भी देणा है किमे 10-20 रुपये। पागल हो रहा है के? या ही दे देगी भाई। और या यो कर जागा तेरे गैल, या दे देगी। ये तो मुँह कान जा है। अच्छा। आज जवान मौत में कौन देवे बेटा? बड़ी बड़ी बात करे। माँ। मंजीता। तो बेरा कोनी, जब तो पूछूं था। साची बताऊं, जी तो कोनी कर रहा मेरे तो, वो छोरा दिमाग में तै कोनी लिकड़ रहा। देखिए माँ, के बणी उसकी गैल। कोई ना बेटी, जो होणी हो उसने कौन टाल सके। ए। यो के है? के पहर के आ री सै? ब्याह में कोनी जाणा? हाँ, बेरा है माँ मन्नै के मुँह काण जाणा है, ब्याह में कोनी जाणा। तो फिर जब तन्नै बेरा है तो इसी तैयार क्यों हो के आ री है तू? तो ब्याह में जाण कोनी देवे, मुँह काण मैं ये सब पहर के ना जाऊं तो मेरे तो न्यू के न्यू धरे बिराजेंगे। अरे माँ, फिर कद काम आवैगी या साड़ी और ये बिंदी बांदी ले रखी जो इतना खर्चा कर रख्या? बेटा, बूढ़ा बडेरा मरे ना तो ठीक लागे, जवान मौत हो रही सै, शर्म कर लियो। काकी। दोनों में अकल सै कोनी घर में। और सारे तैयार हो के आवैंगे यार। अच्छा, तेरी इस बहू ने समझा ले, देखिए तू एक बार इसका हुलिया। आए, ब्याह शादी में तो और भी झझाट की बांध के जाया करें, फिर या सुथरी साड़ी सै। बेबे, ब्याह में कोनी जांदी या, मुँह काण जावै छोरा मर गया करंट लाग के नै। अच्छा है, फिर तो बेटी साड़ी ना, सूट पहर जा। जा, सूट पहर ले जाके। ये तो मैं बांध आई माँ, ये कोना बदलूं। और ये सूट साट पहर के जाणे थे, तो तुम दोनों बाहण चली जाओ ए। बेटी। इब तो 1 घंटा लग गया था जने बांधण में, फिर चेंज तू भी क्यों ना समझाता? मैं के समझाऊं, मन्नै तो बेरा सारी बातां का। पड़ोसी आवैंगे समझाणे, समझा दे भाई। तो जाया करे यार, पहर पुर के, फिर और कौन देखेगा इन चीजां ने? सब ना पहर पहर के आवे हैं। तू भी एक काम कर ले, शेरवानी पहर के चले जा। शेरवानी वाली कौन सी बात हुई? डबल डबल हार पहर लिए और चूड़ी चाड़ी तो चलो चल जावेंगे सूट के ऊपर। बता, टूम टेकरी तुमने घाल राखी है ने, वे कद दिखाओगे किसी मंजीता। ब्याह शादी जलवा पे ये चाल्या करें। और आगलां के तो तवा भी कोनी चढ़ रहा, आगले तो होश में भी कोन्या, और तू उड़ै बनड़ी बन के जागी। तो जीजी मत चढ़न दे, मैं न्यू बाट देखूंगी कि उनका तवा कब चढ़े। हाय, किसी बात करे बरणे, हद कर दी तन्नै तो। माँ, तू एक काम कर, एक बार इन्हें जाणे दे। थम जाण दो हमने, जाण दो हमने, चल। किमे मान तान करनी है वाले ली के। हाँ, मान तान उड़ै। जी तो ऐसा करे, तेरे जूती काढ के मुँह काण जाणा सै, थोबड़ा तोड़ दूं। आए, या बहू की टाल करवा दे, आपां चाल पड़ांगे दोनों जणी। पागल हो रहे हो। मुँह में तैयार हो। इन्हें की रिश्तेदारी सै उड़ै, अपनी कोनी। इब जाओ भाई। इसे की बुआ का बेटा जा रहा है। तो फर्ज तो चलो फिर। रहण दे, आप ही कोनी जांदे। अपणा बहू एकली जाण लागी ब्याह में, कोनी जांदी। चला जा तू, हम जावां। भगवान, के कहेंगे इन तै उड़ै लोग। देखिए माँ। मैं के करूं बेटी, जब सोमी नहीं मानता। हम चले जांदे माँ उठै, इन्हें ब्याह में भेज दे आ। बेटा, जितना उसका काम है ना, उतना अपना कोनी, उसकी सगी बुआ का छोरा सै। जिद्दे मैं थारे तै कोनी कही, जिद्दे थारे तै ब्याह में घालूं सूं मैं। सै तो बेइज्जती के काम ये, कि अच्छे काम थोड़ी हैं। तो बेटा कौन मानना है? मानना है कोई? अरे वा गई है, उसने आप सुनावेंगी, चार लोगाई है, उसकी नाड़ अपने नीचे झुक जाए। उसने के पाछे हमने भी सुनावेंगे। हमने क्यों सुनावेंगे? कोई ना, ठीक सै, तम तो जाओ, क्यों वार करो सो, हैं? ठीक सै माँ। ध्यान तै करिए। तावले आ जावांगे। हाँ, जाओ। ठीक सै। ठीक सै। ध्यान तै जाइए बेटी। ठीक। आ जाओ उधर से। देख बेशरम, कितना काला हो के आया है। किते उड़ै कढ़ाई ठांदा हांडै, किते डिस्पोजल चुकदा हांडै। जाना जरूरी था तन्नै इतने दिन पहले? भाभी, भाइया के ब्याह में हम काम ना करावेंगे तो कौन करावेगा फिर? फिर इसे भुंडे काम। के काम हो गए? अपना ही काम है वो भी। कचरा चुगै था उड़ै। वे भी अपने काम आवैंगे आगे। काम धाम तो कर आया करे ब्याह सगाइयां में। ये आजकल बर्तन धोण आले, रोटी बनाण आले राखे हैं सब ब्याह शादियां में। सब अपना अपना काम करे हैं, आगी समझ में? मैं कौन से उनके कासण मांज आया? और पहर के रहा था उड़ै। कोनी मरो तुम। सांग काढ रहा था। किते रिश्तेदारियां में भेजण जोगा भी कोनी तू तो। अरे भाई, समझा ले ना भाभी ने। जा ले। आगी बेटा? आगी माँ। आगे माँ। क्या रोले कर रही है? कि नहीं मैं कौन है? बैठ जा। उड़ै ब्याह में काम करा दिया, तो ये काला हो गया, नू हो गया, उड़ै झूठ की माँ, काम कोन्या, गाड़ी में तै उतरी मैं। उतरदी ए देखूं तो उड़ै रायता पियोड़ा गिलास पड़े थे, डिस्पोजल, उन्हें चुगण लाग रहा। मन्ने तो इसी शर्म आई, इसके मारूं उड़ै मुंह पे। एक बात बता माँ, काम धाम तो समेटना पड़ेगा सारा। बेटी, शर्म क्या बात की सै? माँ, नू थोड़ी होया करे। किसी के जूठे डिस्पोजल चुगता थोड़ी हांडेगा। दूसरा का काम में के शर्म होगी? हाँ, दूसरे का काम कोनी था बेटा। अर भाई का ब्याह में काम करण का कोई डर कोनी हुंदा। ठा ली तो के बात होगी? ठीक सै माँ, छोड़ो ही। जिसी इसकी शक्ल थी, उसा तो काम दे ही दिया इसतै उनने। और मैंने माँ, समझा ले ने। के समझा ले? कोई ना बेटा, मजाक करे है, करे है, करे भाभी मजाक। मैंने को देख, उड़े म्हारी इतनी बड़ाई करी सबने, बहुत ते घणी। हमने बेरा बालकां ती भी हमने 50-50 रुपये दिए थे, सब नू कह थे, अक भाई खूबे करके चले गए। या तो मैं पहले नहीं कहूँ था। सही करया बेटा, ये तो काम बढ़िया करया है ना, जमा और के माँ, एक बार खर्चा लाग गया, पर नू आग लागे, मुँह तै बड़ाई तो लिकड़ी। चलो। और वो भी 10-10, 20-20 के मान थोड़ा सबे करें थे। अरे माँ, ये काम रोज रोज तो होंदे कोन्या। ना रोज भी हो तो भी के 50 रुपया में फर्क पड़े सै? के माँ, ब्याह सगाई रोज हो, किसी बात करे? और ना, ऊं भी 10 रुपये आजकल कौन देवे प्रिया? कोई बूझे भी 10 रुपया। हाँ। माँ, मन्ने तो ऊं सोच के मखा बेरा नी कितने एक बालक होंगे, खामखा घणा खर्चा आ जाएगा। ज्यां तै कही थी मन्ने तो। ना, कोई दिक्कत कोनी, खूब सुथरा, तेरी बड़ाई होई सै खूब। और मामी ने भी सुथरा काम करवा दिया। हाँ। ज्यूकर मामा हर के तीन बालक थे, तो एक की मान ली, तीनवां की कोनी ली। चलो, हाँ। ठीक करया। तो बात तो वाए पड़ गई बराबर। ठीक है सै। अरे, तेरा जी लाग रहा था बेटा उड़े? लाग रहा था माँ, सही। जी लाग रहा था, बढ़िया उन टेंट आळां गेल्या घुल मिल रहा था, उनकी शक्ल में उन्ने बरगा लागा था, बेरा भी ना पाटता था। एक भी बात इसी नहीं छोड़ेगी जो इसकी टांग नहीं। इसका बहुत छो आ रहा, बहुत भुंडा लाग रहा है मन्ने। मतलब टांग खींचे बिना रह आगे के दोनों। ना, इब तो कोनी। ए माँ, मैं जाऊँ, ये ना माने। कर दिया ना नाराज, हैं? क्यों सारी बार इसकी टांग खींचा करे तू? ये काम है इसके तो। ठीक हूँ माँ, इसने तरीके तै रहना ही कोनी आंदा। अच्छा, मन्ने मुंह फुलवा दिया। और पड़ोसियां ने फुलवा दिया। आप मान जाएगा, मैगी बना दूंगी। टेंट में जुट रहा था। कह दिए इसने तू। तो हम खुद बता दो तो। के बता दूं मैं? उड़े वे उसके भाई तो इसे सिंगरे दिंगरे हांडे, अर यो ज्यूकर इसते किमे खरीद के दे ना राख्या, वो आ रहा है। बेटी, इतने महंगे महंगे कपड़े दिवाए, 20-25 हजार रुपया के थे, तो पहरे क्यों कोनी इसने? माँ, ये फेर घोड़ी चढ़ावांगे इसके लत्ते खातर उस भाई ने। घोड़ी चढ़ाने की कौन सी बात है बेटा? और तुमने तो पंचायत कर दी इस मामला पे। बेटा, जब कपड़े दिवाए थे, यो चाह करके ले गया था, तो क्यों कोनी पहरे इसने? वो अगला की मर्जी, कोन्या पहरे, कोन्या लाग्या होगा अगला। ब्याह शादी में सब बात नोट कर रहे हैं, सारी बात आगे तक गाई जा। कानून ना दे बैठ कर। जा बेटा, कर ले आराम। काम से कर ले। इन्हें तो अच्छा लग गया ना कर बोल दे, कोई ना, जा। तो माँ, रासर की बात होया करे, ये कोई बातचीत थी? इब गली में के मारते आण लाग रहे, घर ने कोन देखी के, के पहर रही हूँ के ना। क्यों, तन्ने कोन दिखा थी या बात कि मैं कित जाण लाग रही हूँ? और रील कोन बनाण जांदी तू, मुँह कान चावा ओड़े। तो मन्ने भी बेरा है इस बात का, फिर और पहर के तो जाया करी कि मैं तेरे एक का तो देखने पड़ेंगे तेरे रास्ता में। माँ के बताऊंगी। और गली में फिरती चाल लगे जब बढ़िया रहोगी। अरे भी डरने पड़े। मर लिया क्या ने? कदे भी कोना जाऊं। बेइज्जती करवा दी तन्ने उड़े सारे साडू हमारे सारे रिश्तेदारी में। लग रहे हो, देखियो पड़ोसी छातां पे चढ़ चढ़ देखण लाग रहे हैं। आड़े पड़ोसी देखण लाग रहे, मन्ने ओड़े कोई तो देखा थे, जब ना दिखी तन्ने या बात है। घर तै गई ना, जब थारी गैल गई थी, जब तो इसी सपोर्ट में बोला था कि माँ ओट पहर के तो जावेगी, जब तो ना कही तुमने किम्मे भी। मन्ने बेरा था, बेइज्जती कराओगी। माँ सही कहण लाग रही थी, भाई, के करण लाग रहे हो? एक आध चश्मे और ले जांदी, गले में चश्मे घाल लेंदी। ल्या के दे दे, वे भी पहर लूंगी मैं तो। सारे तन्ने मेरी बेइज्जती करवा दी, उत्ते दी मार तो लेके आयो है। इब्बे के, इब्बे तेरा और माँ आगे भी तो टेकूंगा तन्ने, तो बेरा लगा दिया, मेरे बता दी है। हाथ हाथ के तेरे डंडा लाऊंगा ठाके ना मैं। माँ! राजवीर इसने सारी भाई मार तो लेके आया है। लाइए माँ, वो बांगड़ काढ के एक बारी मेरे ला। लाइए काढ के, इसने मैं बताऊंगा तन्ने मैं। इस ऐसी बेइज्जती करवा दी इसने, ओड़े सारी 6 महीने बास कोन जाओ, मार बताए। फिर मत जान दे, मैं के करूं? सांस बंद कर ले इब। गई उस टाइम में नाटी थी, तन्ने सुनी किसे की? हैं? अरे तन्ने यो मारना दिख गया। फिर माँ, मैं भी तो पहला नाटी थी। मैं नाटू था माँ, भीतर भीतर नाटू था माँ, रहण दे, इतना सजग के ना दे, बोले, तू चुप रह, तू चुप रह। माँ तो भरी थी ना, तेरा रापटे टेकूंगी पहले, ये माती घणा बण्या था, हैं? आए, तन्ने भी नहीं शर्म ना आई, मेरी सासू नाटन लाग रही है, बुढ़ड़ी भी नाटी, और मैं भी नाटी, और ना तो तेरी दुरानी भी नाटी, तेरा कती शर्म कोई नहीं। तू माँ नाटी थी, मैं मुंह कान जाण भी नाटी थी, तमने क्यों कोनी सुनी मेरी? बड्डा ठेरा आदमी जाया करी, तमने मैं घाल दी। हमारी बनौन है, तेरी बुआ का छोरा था वो। तेरी बुआ का छोरा था वो, सागी हाँ। कौन सी थी? गाम का तो देश बसे है। अरे कदे तेरी माँ बेबे कोनी गई, कान मुंह काटते ना, कोन देखी, कुकर जा करे? ना, एक बात बता, उड़े तने ब्याह में जानी थी, ये हारे पहर पहर के ना गई, हैं? ठीक सै माँ, मन्ने कह ले, इसने नू कोना कहती, बेइज्जती तो दोनों की होई है भाई, मारे मत न्या। तेरी वजह तो हुई बेइज्जती, तने मारनी चाहिए थी म्हारी। मानी के तने? तू चुप हो जा, तू चुप हो जा। मन्ने ये भी चुप कराए। कर ले बे, ठोक दूंगी पकड़ के ना। और तू सुन ले इब कान खोल के ना। तू क्या सोचा है, तेरा मारा ना की? गला घोट के ना मार दूंगी, जा ऊपरे तो ही तो। जा, नहा धो के लत्ते बदल ले। हाँ, मन्ने बेरो है, दोनों माँ बेटा मेरी घेटी में गुट्ठो देण ने होया रहो। कसूर करेगी ना, तो जान तो मार दूंगी। तू इतना है ना, ऊपरे तो मत ना होवा। बेशरम किते का, शर्म नहीं आई। चाल पड़े उड़ना ठा ठा के न। मंजिता। हाँ माँ। बेटा, घेर में चली जा, वो डांगरां का सारा काम पड़्या है दोपहर आला। माँ, तन्नै अच्छी ढाल बेरा है कि ईब नहा के साड़ी सूड़ी बांध के त्यार होई हूँ, अर ईब नू कहे घेर में चली जा। के बात, यो काम मेरे लिख राख्या है? के बात, तन्नै करया के है सबेर की नै? नहाई सै अर धोई सै अर चा पी है अर परांठे खाए सै। क्यों? और दोपहर का तड़के ही चाह बणाई, अपणे परांठे अपणे आप तार के खाए, इसते फालतू के कर दूं? नू कह्या करै, अपणा भरया जग का भरया, तो मेरा पेट भर गया ना, तो मेरी ओड़ तै सबका भरया। देख, यो तो कोई तरीका कोनी बेटा, ओड़ कुणबा में खुद का भर गया अर सबका भर गया, या सोच तो तेरी बढ़िया कोनी बेटा। कुणबा में तो सारा ए काम करणा पड़ेगा। डांगरां नै बाहर बंध रहे सैं, भीतर बांध अर पाणी प्याया अर दोपहर के बाद सानी गेरया। देख माँ, तन्नै बेरा है, प्रिया फिर भी झटक है, अर ये धोती धाती बांध के काम कर ले है, अर तम मन्नै कह राखी है कि ये धोती धाती पहर के रह्या करो ना, म्हारे तो कोई पहरे भी कोनी, अर मेरे बस की तो ये बांधणी भी कोनी। इसते पहला काम बताया कर, तड़के त्यार होऊं। सही बहाना मिल गया तन्नै तो साड़ियां का, इसतै आच्छा सूट पहर लिया कर फिर। फिर माँ, फिर तू ए कहती हांडैगी गाल में, ए, म्हारे तो इसी बहू आ रही है, कद्दे को साड़ी बांध के दिखावै नै। कोई ना, ले वा तो करेगी, उसनै तो करणा ही है। सासू बहुआं का लाग्या रहो, बस ठीक सै। अच्छी बात करण लाग रही है, बता के सासू बहू न्यारा ही काम करै हैं, हम के सासू बहू के में करते ही कोन्या। और वा ए बात है, रोटी टुक्का कर दूँ, इतना तो बहुत है, इनके डांगर ढोर में भी मैं ही पिसी जाऊँ, छोड़ नै, भूख के रह जाऊंगी तो मैं। डट जा ले डट, मैं बुलाऊं फोटो स्टूडियो आला, वो तारेगा तेरी फिल्म आड़ै। आए, बुला दे नै, एक दो चार फोटो सुथरी सुथरी खिंचवा लूंगी। और वो भी मेरे पे रह ना रही। माँ नै तेरे तै के कही थी, घेर का काम कर आई, गई तू? तो मेरे बस का ए कोनी घेर का काम है, मन्नै तो साफ नाट दी थी। जिठानी है तू मेरी, थोड़ी बहुत शर्म कर ले। आगे हो के हर काम में तन्नै पहल करनी चाहिए, पर तू, तन्नै तो सिंगरण धिंगरण तै फुर्सत कोन्या। एक बात बता मन्नै, कौन सी किताब में लिख राखी है कि जो बड्डी होवे वा ए काम करे? तू कर लिया कर, तेरा के बिगड़ रहा है? पर किताब में या लिख राखी है, अक बड्डी बहू और छोटी बहू में फर्क होया करे। जो छोटी हो ना, जिसके ब्याह नै कम टेम होया रहे, सिंगरदी धिंगरदी वा सुथरी लागै, पर तू आड़ै नई नवेली दुल्हन बणी घूमती रहे सारे दिन। फिर एक बात बता, मन्नै सिंगरण का शौक है, मेरा लोग ल्या के देवै है सब किमे, तू तेरे पे मंगवा ले, मेरी ओड़ तै किमे लगाए कर, मैं सबके लोग सब किमे ल्या के दे हैं, पर कारण ठिच्चा होया करे पहरण ओढ़ण का। नू नी अक 24 घंटे दिन रात है। अर फिर चल, तन्नै शौक है, तू अपने शौक पूरे कर, फिर इसका मतलब यो कोनी उनने में उलझी रहेगी, घर का काम भी देख्या कर। देख, जितना मेरे पे बणे है ना, उतना कर लूँ हूँ, और बेफालतू में मेरे सिर होण की जरूरत ना है। तेरे पे कुछ ना बणे, लत्ते धो के सुखा राखे हैं तो वे तार ले है तू, बर्तन धुपे धुपाए हैं तो उनमें घाल के खा ले है, ये बणे है तेरे पे तो। फिर इतना तो कर लूँ हूँ, यो तो बहुत है, इसते फालतू के कर दूँ? मंजीता, नू पार ना पड़ेगी, बरोबर नहीं आप ही। आई बात समझ में? काल नै न्यारी हो जाऊंगी ना, तो सब किमे सिंगरना धिंगरना छूट जाएगा तेरा। देख, बहुत बढ़िया धूप आ रही है और रील एक नंबर की बणे है, मन्नै डिस्टर्ब ना करे। कोई बात ना, रुक जा, यो ही फैसला करना आज मन्नै। हाँ तो कर ले फिर जो तेरे पे होवे। बता मेरे सिर नै क्यां खातर आई रह्या करे? दोनों सासू नीचे बैठी हों, उन धोरै कोना बूझती, आवे अर मेरे पे बूझे है, यो काम करेगी कि ना करेगी। जब मन्नै उनने दी साफ नाट दी तो तेरे कह दे घणा कर लूंगी। टंकी संभालता रहिए भाई, भर ली हवा। वो तो टंकी नै संभाल लेगा, तम तो अपने घर नै संभाल लो कम से कम। संभाल रहा है घर नै, कौन से कुत्ते लग रहे हैं? पहले नू बताओ, मैं ओढ़ूं पहरूं हूँ, हार सिंगार करूँ हूँ, तमने कोई दिक्कत है के? तो मन्ने के दिक्कत होती यार, या उम्र सै ओढ़ो पहरो, मैं भी तो अपना ओढ़ो पहरण ला रहा हूँ, तू भी पहर, तेरी जिंदगी है। इस बात तै प्रिया नै दिक्कत हो रही है। क्यों? ओढ़े पहरे पाछे मेरे पे काम बनता कोनी, न्यू कह है मैं तो न्यारी होऊंगी। तू मन्ने नू बता, तू प्रिया की बिंदी लिपस्टिक लगावै है के? क्यों जला है वा तेरे तै? हम बे, तम मन्ने इतना सामान ल्या के देण लाग रहे, तो उससे की बिंदी लिपस्टिक लगाण नै पाऊंगी मन्ने, अर इसी तो बढ़िया लेके भी ना आती। तमने कोनी बेरा, उसके दिक्कत या हो रही है, वा नू कहवे है कि मैं तेरे तै छोटी हूँ, तो सजना संवरना मन्ने चाहिए, मैं के उसने नाटू हूँ? हार सिंगार वा करके बैठ जाओ, बता मन्ने के दिक्कत है। पर देख, मेरे तै तो है नी साड़ी सूड़ी बांध्या पाछा, इतना सज्या पाछा, मेकअप करया पाछा, इतने तो रुपये लाग रहे, और फिर घर का काम करती हांडू, गर्मी में पसीना में सारा बह जाएगा। बिल्कुल बह जाएगा, या तो दिखदी बात सै। कोई कोनी, नू भूंडा हो बिना काम में तो। काम करती रोवे है, नू कहे न्यारी होके बैठूंगी, तो नू बताओ, तम मेरा साथ दोगे कि ना दो? साथ के, मैं तो तेरे गेले सूं, और मैं कित भाजूंगा, मन्ने सै कित रास्ता। बस तो, तमने मेरी गैल चाहिए, और तम मेरी गैल हो, तो फिर मन्ने उसते क्यां का डर लागे है? इब तो मैं तन्ने नू कहूँ, सही तरियां सोच लिए, उसके न्यारी होए पीछे तेरी रसाई आ जाओगी, नहीं आ जाओगी? कदे तू नू कह मेरे पर तो घणा ए काम हो गया। दाऊ रसाई आ जाओगी, तीन आदमी रवांगे घर में, अपने बनाओगे, खाओगे। हाँ, देख ली, कदे मन्ने न्यू कह ऑनलाइन ऑर्डर कर, ऑर्डर करे जाओ रोजे। फिर कर दियो एक आध बे, के आट लागे। एक आध बे कर चाल जाएगी, कदे रोजे तो। और फिर न्यू बताओ, अपना काम मिल बांट के कर लेंगे, किमे तम सारा लगा दोगे तो थारा किमे बिगड़े है? मन्ने तो सब्जी बनानी आवे है, मैं तो सवेरे उठते ही गंठे टमाटर काटण लाग जाऊंगा अपने। बस तो रोटी मैं बना दिया करूंगी। ठीक सै, तो अपना जी सा ले, होण दे न्यारी, उसने पड़न दे। वा न्यारी हो जाएगी तो आप आपे न्यारे हो जाओगे, आपे ना भुंडी होगी। ठीक सै, आपां ने तो भुंडा भला भी ना होणा, आग भी उसके लाग रही है न्यारी होण की, क्यों काम तो बनता कोनी, काम ने देख देख रोवे है उतरा। काम ने देख कर रोवे है, या बीमारी हो रही है इसके, मन्ने बेरा है, उसके मुंह के एक्सप्रेशन बताए जा। खड़े हो लो फिर, चालो घर के नी, क्या खातर गर्मी में बैठे हो? तू जा, मैं थोड़ा संदीप आण लाग रहे, उसकी बाट में बैठे, हम ठंडा पी के आवां। मेरी खातर भी ले आइयो फिर। बच्ची का तो ले आऊं तेरे खातर भी, बाकी बच्चा तो ना करे तेरे खातर। आए, मैं ले आऊंगा। ठीक है, पहुंच तू। बेरा नी परेशान है, कड़ा बगा दे। सुनो, पर्स का तो कितना थमने करोल बाग जाणा। मैं न्यू कहूं थी, मैं आज माँ के आगे बात करूंगी अर न्यारे होवांगे। क्यों, क्यां तै न्यारे होगे तुम? क्यां तै के? घर का काम वा तो म्हारा नहीं करती कोन्या, उस पर तो बनता कोन्या। क्यों? वा तो भारे भारे लत्ते पहर ले है, हार सिंगार कर ले है, फिर वा न्यू कह मेरे पर काम ना बने। फिर घर का काम पर न्यारे हो जाओ? और किस पे न्यारा होया जागा? जब घर में दो देरानी जिठानी तो दो जगह काम बटेगा, और जब उस पर ना बना अपने हिस्से का तो मैं क्यों करूं? फिर घर में नौकरानी लगा दूं, तू भी बैठी रहिए, वा भी बैठी रहेगी। मन्ने ताने क्यों मार रहे हो? मैं तो काम करूँ ही हूँ, और मैं तो अपना न्यारे हुए पीछे भी करूंगी। बेरा तो उसने पाटेगा ना। बेरा तो सबने पाट जाएगा, तो दुखी होगे। बेरा तो उसने लाग्या करे जिसने काम ना करना आता हो या जिस पर काम ना बनता हो। मैं अपना काम खुद करना जानू, मैं क्यों परेशान होऊंगी? तेरा तो दिमाग चल रहा है, मेरा कोन चल रहा है। तो कोई बात ना, मैं सिर्फ इतना ही कहूँ कि उड़े बड़ाई चारा लेने की जरूरत ना है। कोनी न्यारे हो या अर वा कदे हवाबाजी करण लाग जाओ, या बताइए। हवाबाजी वाली कौन सी बात होगी इसमें? ना, थारी घणी गंदी आदत है, सारे इकट्ठे बैठ जाओ ना तो थामने ऊपर तला की बात ज्यादा आवे किमे। जो राह सिर की बात सै वे तो कही जाएंगी। के राह सिर की कहोगे तो? राह सिर की तो या है, खामखा घर ने पाड़न लाग रही। मैं तो कहूंगा, कोई जरूरत कोनी न्यारे होने की। मैं तो होऊंगी, अर ना उड़ै अगली कह देगी फिर कि ठीक है, एक टाइम का काम या कर लेगी, एक टाइम का मैं कर लूंगी। हाँ, तो बैठ कर अपना सुलझा लियो ना काम ने। या बात घर में सबने दिखण लाग रही है, पर कोई ना बोल रहा। तेरा तो दिमाग आउट ऑफ कंट्रोल हो रहा है। माँ, मैं तो इस चीज़ के बिल्कुल खिलाफ हूँ। खिलाफ तो मैं भी सूं, फिर बस के चाले सै, ये काम पे रोना पड़ रहा है। तो एक काम करो बेबे, काम में बांट दो, इसका इसने बांट दो, इसका इसने बांट दो, कौन सा कौन सा करेंगी, पूछ लियो इन बहुआं ते। तू बड्डी है, यो काम आपे कर। माँ, सबेर का घेर का मैं कर लूंगी, सांझ का या कर लेगी, सबेर का घर का या कर लेगी, सांझ का मैं कर लूंगी। बोल भाई मंजीता। मेरे पे कोनी होवे माँ, चाहे राजी रहो और चाहे नाराज रहो। काम में कोनी होवे? कोनी होवे। और न्यारा होने की बात उसने कही थी, मन्ने कोनी ठाया वो मुद्दा। हाँ बेटी। तो भाई। काम तो करना पड़ेगा। तो माँ, काम करने कदे कोना नाटी, उसने मेरे ते दिक्कत है, मेरे ओढ़ण पहरण का दिक्कत है, उसकी खातर सब किमे छोड़ दूं के? प्रिया, या के कहवे है? तो ठीक कहूँ काकी, एक बात बताओ, जब काम ना करण खातर यो याए बहाना बनावे हमेशा, अक मेरी धोती खराब हो जाएगी, हार सिंगार कर राख्या, मेरे पर काम कोनी हो, मैं बोझ मरे जाऊँ हूँ, फिर के कहूंगी? नुए तो कहूंगी, बेबे ना पहरया कर। देख ले माँ, आगी ना वाए बात, वा नू सोचे है कि सुथरी बन के मैं ए रहूं, और या किससे आगे किसी ए ना दिखे। बेटी, चुप हो जाएगी, मैं रही बात करण आली। आ बेबे ज्ञान, ये ओढ़ण पहरण की, ये बोली टोली, ये कित तै लिकड़े हैं? किसने मार दी बोली टोली? या कहण लाग रही रे। मन्ने इसते न्यू कही थी मंजीता, डांगरां ने भीतर बांध्या अर सानी गेरया। न्यू बोली, ताई मन्ने तो है ना साड़ी बांध ली। बता, यो कौन सा बहाना होया बेबे? तो देख। माँ नू बता, साझे में कोई एक आधा काम फालतू कर ले तो के बिजली पड़गी, और मेरा खसम जीवे है, उसके नाम का हार सिंगार करूँ हूँ। बेटी। ये तो हम के तेरा हार सिंगार तारां हाँ। तो तारणा हो रही है, और तेरा रोना किस चीज का पड़ रहा है वो तो बता। तो फिर काम करने की भी आदत गेर बेबे। एक काम करो, छोड़ो इस झगड़े ने, न्यारे हो जाओ। बेबे सुदेश। हाँ, होना पड़ेगा। बेबे। होना पड़ेगा, माँ नू तो रोज कह कह के रह जाएगी। देख बेबे, तेरी मेरी कदे बिगड़ी नहीं, दोनों इसी रही हाँ जिसी माँ जाई भाण। रही बात इन बालकां की, इनकी नहीं बनती ना तो इब न्यारा होना पड़ेगा। हाँ, हो जाओ भाई। होना पड़ेगा यो तो, आज नहीं तो काल होगे फिर। ठीक सै ना रियन? ठीक। अरे भाई, थारे सर फूटण तै अच्छे न्यारे हो जाएंगे ना, वो घणा बढ़िया सै। डांगरां में तो इनने के हिस्सा देगी, काम तो इनकी बहू को बना कोन्या। क्यों ना बने, हिस्सा तो अपना लेवाएंगे। हाँ बेटी। कोई ना बेबे, वा एक भैंस सै, वा थम ले लो, हम और लियावांगे। हाँ, तो ले आइयो फिर। माँ, गां राख ले अपणा, कोई दिक्कत कोनी। ताऊ, गां रही अपणा, के जरूरत सै अपणी ओड़ लेण की? वा ही तेरी आप ही ने। ऊपर ये रह लेंगे, नीचे आप ही रह लेंगे। हाँ, बस ठीक सै। भैंस का कर लेवेगी, ले आओगी न्यार का भरोटा। क्यों, जब न्यार ले आवा ना तो भैंस ले लिए, अर ना बंधी रहण दे। बात होई, अपणा हिस्सा भी ना दे दियो के, बेच देंगे, जरूरी थोड़ी है। तू नू बता, सदा हम नू रहांगे, कदे तो काम करांगे। सोमी, इतना बोलण का हक कोनी बणता तेरा, मैं भी तो चुपचाप बैठ्या हूँ। माँ, मन्ने कोनी थारे बंटवारा का मतलब, जड़ै रोटी बणी पागी, मैं उड़ै खाऊंगा रोटी। ठीक है? ना, इसकी बात ठीक सै, ठीक सै भाई, तन्ने जिधर तो ठीक। खा लिए तू। चाहे कोई ले आ रहा हो भाई, कोई कितने लाओगे। तो बालक सही हो, ठीक कह रहा सै। तो हम बात सुन ले, इसने नाट दे, क्या है ना भी। फिर मैं कद नाटी हूँ, बूझ लो ना आज तै कदे किमे कही हो तो। ये पंचायत और लंबी करोगे, उठोगे? कर लियो अब आपका काम जाकर है। तो चल बेटा, अपणे भांडे कोड़ ना, अर ये अपणे धर लेगी। मेरी अलमारी में तो तेरी धोती काढ ले जा। ए, टिक जाओ। और तू भी आगे न हो ले भाई। कि दबा मन्ने। लीलू बोला था वो। बोलण दे। तू भी जाए के ना एक बारी, डिगरा में बोलण लाग रहा सै, उड़ै जाया। माँ, सासरा खिंडा पड़े ही, उनने सही करे ये, पर मेरी तो कोई सुणे भी। हाय बेबे, के करे है? आए, के करूँ थी जीजी, देखिए, इतनी दोपहर में यो काम कर रही तू? आए, बहुत मेहनत लागी थी ना पाड़न में, तो कट्ठे तो करूँ तो ही। घाम में करेगी के? हाय, और इब छाया की बाट देखो है ना, इतने वार हो जाए। और हाय, फिर मैंने तो एक बात सुनी, सच्ची है के? के? तम न्यारे हो रहे हो? आ जीजी, नू कह्या करे, दो कासण होंगे तो खुड़के भी गए, और हो गए न्यारे, के नई बात सै या? ना, ये न्यारी बात तो ना है, सब कहे हो, ये तो ठीक है, पर तेरे छोटने देवर के करया करे, वो किसकी सीर है फिर? आए, वो तो मेरे ही सीर में है, और बाकी रोटी राटी तो नुए खाता रहे, बाकी घणा मेरे धोरै रवे है। रवे तो ठीक, फिर तू इतने घाम में के करे है, उसने भेज दे रे। हाय, वो आदमी है कि टासा डूसा का काम अरे करता? आदमी है तो क्या हो गया, रोटी तो खावे है, तेरे पे भी खावे है, उस पे भी खावे है। या बात तो तू सही कहण लाग रही है, भेजण तो, पर है ना, मेरी सासू घणा सा उसने नू कहा करे ना जीजी, इसने काम ना बताया कर, बालक सै इब्बे। कोई ना, बालक है तो फिर घर ना डांगर ढोर तो राखती होगी तू। ना जीजी, ये बेच दिया न्यारा होया पाछे, न्यू है, कितना बेरा है, मेरे ते ओढ़ा पैरा पाछे काम ना बनतो इतनो, और घर को काम तो मेरी सासू कर ले है। ठीक है, ले मान ले, सासू ना भेजती बाहर ने, घर का तो काम करवा ही सके उस पे। तेरा धोरै रहण लाग रहा, रोटी खाण लाग रहा, और भी 70 काम हो जाए हैं। बात तो तू सही कहण लाग रही है। देख, उसका लत्ता धो के दूं और सारा ही काम हुए हैं। घर में आदमी बड्डा है तो आदमी की गैल काम भी बड्डे ही। वो जब तो कह करी, आई बहू आया काम और गई बहू गया काम। तो यही तो बात कहूँ मैं तेरे पे। जीजी। इतनी घाम में बड़न लाग रही है, ऐसी बढ़िया उन्हें भेज दे, बाहर ना आण देवे तो घर का करवा ले। या बात तो तने मेरे दिमाग में कते सही घाल ली है। और उतरा ही दुखी हो रही थी, मोल का घी, दूध, सब कह के पूरे पाटे तन्ने हैं। तो झूठे बेचे डांगर, उस पे काम में ले तू। तू चिंता ना करे, आज जाके बात करूंगी तेरे देवर ते, और जब मन्ने भी भैंस उल्टी नहीं मंगवा ली ने, तो गारंटी है। सुन, तू कित जा थी? ना, मैं तो उरे काकी और जा का होती, मैंने सोची इतनी धूप में के करे है यार, जब तेरे धोरै खड़ी होगी। ठीक सै, आजा घर कानी चलेगी के? हाँ, घर कानी चलना, चल। आजा। आज तेरी माँ का फोन आ रहा था मेरे धोरै। के कहवे थी? कहवे के थी, तेरा फोन मिला कोनी, मेरा खुड़का दिया उसने। राजी खुशी, बोले ठीक ठाक सो के, अपन न्यारे हो जाए तो वो घणी राजी हो रही है। तने बता दी होगी। किसी बात करण लाग रहे हो? और वाह बात है, अपनी बेटी ने सुखी देख के तो सारी माँ राजी होए है। हाँ, या बात भाभी, न्यारे होए पीछे मेरे धोरै फोन लागी करण, ना हो तो तेरा बंद हो बेशक तो भी ना करे मेरे धोरै तो। तमने के कदे बूझे है? नू कहा करे, सासू ने छोरी ती बढ़िया बटेऊ लाग्या करे। बेरा है इस बात का तो, बाकी आज अच्छा लगा मुझे। मेरी बात सुनो, तमने तो अच्छा लाग्या, मैं नू कहूँ, भैंस लिया उन्हें। और पहले मिली थी वो तो तने 2 दिन बाद बिकवा दी, इब ले भैंस लिया उन्हें। तो जब तो मेरे पे काम ना बण्या करता, इब मैं नू सोचूं हूँ, न्यारे हो रहे हैं ना, तो थोड़ा घणा तो काम करना ही चाहिए। दूध घी में कितने रुपये हो जावे हैं महीने में, है ना, 5-7 हजार बिना कोनी सरता। बिल्कुल सही कहे है। भैंस रख दी ना, तने बेरा है, ओड मोटा तो कट्ठर लेना पड़ेगा न्यारे का। कदे रास्ता में पड़ जाए, मेरे धोरै फोन करे, आइए मन्ने ठवाण, मैं नहीं आन पाऊंगा, पहला बता दी है। मरी ओड़ ने बिना ठा के लेके आओ। मरी ओड़ ने ठानी पड़ेगी वो तो। हाँ, घी के चसके, बड़ा राजी होया है मेरे मरण के नाम ते तो। के बात, कोई दूसरी टोह राखी है? आसी तो मन्नू हाँ, तू मरा कोनी ना, मैं तो राजी तो हो लूँ। हाँ, तने बेरा है, नुए छाती फूकेगी। फूकनी पड़ेगी यार भाई। जो बात है ना, उस पे आ जाओ। आगे है ना, सारा तो घर का काम करूंगी, चिंता करने की जरूरत ना है। और भैंस बांध लो एक। मेरे यकीन नहीं होने लग रहा, तू सारा काम कर लेगी। क्यों ना यकीन होता, काम करूंगी जब तो ढाला पड़ेगी। लिया करेगी न्यारे कट्ठड़। और के, लियाऊंगी। पानी पियाना पड़ेगा उनते, गोबर भी ठाना पड़ेगा उनते। ये पीले पीले सूट पहरे हांडेंगे तो। न्यू काम कोनी चालै फिर। फिर सूट भी ना पहरूं? बांस भी आवेगी ना, मैं फिर न्यू कहेगी मन्नै बांस आवे। ठीक सै, थारी तो ओळी बात रहवे है 24 घंटे। नू ना, ठीक सै, भैंस लेणी टल कर दो, एक गा बांध लो फिर, उसका तो काम थोड़ा ही होवे है, वा नुहाणी ने प्याणी ने। ना, ना, काम तो बराबर ही है, चाहे गा बांध ले, चाहे भैंस बांध ले, बात तो ओड़े है, काम तो करना पड़ेगा। बाकी है ना, भैंस का दूध घणा अच्छा लागे मन्नै, गा का तो इसा ही हुआ। भैंस का दूध की डिमांड भी है और उसका घी भी सुथरा लिकड़े है और दही भी बढ़िया लिकड़ जाए उसकी। फिर या ही तो बात है। और उतरा गा का घी महंगा है, बूझ के देखियो किसे का। आपणे खाणा भैंस का है, तो गा का घी तो बहुत सही है। हाँ, तो देख लियो। और मैं तो कहूँ, ऊ चाचा राजीव ने कह दियो, वो बढ़िया देख देवे है, वो भी भैंसां का व्यापार करे। तेरी भैंस डन, अपन तेरी बात कदे टाली नहीं। हाँ, तो ल्या के बांध दोगे तो। फिर एक हफ्ता बाद तो उल्टी बेचनी पड़े। तेरी डन है, लियावांगे भैंस। भगवान करे थारे बरगा आदमी है ना, सब ने मिले। यो कालिया बाहर क्यों ना लिकड़ता? एसी में बड़ रहा होगा भीतर। भाभी पकौड़े तल तल देती होगी उसने। झुंडा सा बाळां आळा दिखता भी कोन्या। क्यों इस पैड़ा में पड़न ना हो रही है? क्या हो गया? क्या खातर खड़ी हो रहा है? कि मैं ना कालिया की बाट देखूं, दिख जा तब बुला लूं नीचे। के कराओगी उस पे? वो क्या करे है ऊपर, मन्नै नू बताओ, नीचे टूक कोनी मिलते उसने। फिर अगला जी लाग रहा है। हाँ, जी लाग रहा है, जी लागण ना बनड़ी है उसके ऊपर कोई। बनड़ी कोनी तो उसकी मर्जी, किते भी बैठ जा। किते भी बैठ जाओ। तन्ने क्यों टेंशन हो रही है? टेंशन कोनी, भला में कोनी राख रही वा उसने, मतलब है पक्का कोई न कोई। उसके चाले पानी के जहाज है, उसका तो बड़ा कारोबार सै, लोभ लालच। एक बार रुक्का मारियो। के रुक्का मार, पड़े रहने दे, बैठे रहने दे, तेरा के दिक्कत सै? दिक्कत सै मेरे, म्हारे घर का माणस क्यों जा उनके ऊपर? काल ने वाए दो बात कह देगी मेरे तै। अगर तेरे पे टूक ए बणा तो तेरा देवर म्हारे कोनी पड़्या रह। फिर देवर की गंदी आदत हो, फिर के कर लेगी तू? तो या बात मैं लोगां के सफाई देती घूमूंगी इस बात की, हैं? तू ना दिए, मैं दे दूंगा। मैं दे दूंगा। वो एक बार मन्ने दिख तो जा ना, तो उसका मुंह ना फोड़ूंगी मैं। क्यों फोड़ेगी तू मुंह ने? उन्हें बुला लो एक बार जाके, नू कह दो कोई काम है, जाओ। अगला ने सुत्या रहने दे, मैं तो जाऊँ कोन्या ऊपर। तेरा घणी चुल हो रही तो तू चली जा ऊपर। यार, मन्ने भी छोटे मोटे काम हो, बाजार भेजना पड़ जाए और भी काम हो तो कर तो दे फट दे। मैं कर दूंगा, मन्ने बता दिए। थम तो करो ही हो। फिर और के, तू जहाज उड़वाओगी उस पे? मैं एक बार जाके बुला लूंगी, देखी जाएगी। एक बार तो चै चै कराएगी, करके रह जाएगी। पता नहीं कि काम सुस्त है। चै चै करेगी, पै पै करेगी। अमन। हाँ भाभी। और तने बेरा है के? तेरा भाई भैंस ले आया। फिर? फिर के? राजी होने की बात है या तो, इसा भूंडा मुंह क्यों बना रहा है? इसमें राजी होने की क्या बात है? राजी होने की बात या है, इब खड़ा हो और घेर में चला जा, वो भैंस ने पानी पियाइए और सांझ खातर खोर में सानी गेरेगी, फिर चाट में मिला दूंगी। भाभी, मैंने ना तो कदे काम करा, ना मैं करूँ। ठीक है, बस। एक बात बता, ठाली पड़ा टिक्कड़ पाड़न लाग रहा, वो ये जवाब सुनन खातर दिया करती के, जो चीज कहवे ने, वा बनी पावे है तने इस घर में। और तू इसा सुथरा जवाब देने लाग रहा मने, डांगरा का काम कोनी कर सकता, छोटा है, सारा काम आवे है तने। टिक्कड़ खाऊं तो इसका मतलब न्यू थोड़ी ना, जब न्यारे न्यारे हुए थे, जब मैंने सब तै कह दी थी कि मैं जित जी करेगा उड़ा खाऊंगा रोटी। फिर जी करे तेरा मेरे तो रोटी खाने का, तो एक आधा काम कह दियो तो चाले पाट के, के कर कोनी सकता? एक आधा के, डांगर डूंगरा का मेरे पर काम ना होवे। बड्डी भाभी माँ बराबर होया करे, न्यू भी सोच के कर दे आदमी कि हाँ भाई मेरी माँ ने कही है, ले मैं काम कर दूं। मेरे पर ना हो काम, रोटी की बात सै तो मैं नीचे खा लूंगा, ठीक है? एक काम कर, बाट क्या की देखा है फिर, खड़ा हो और जाता रह, इतना फालतू सामान म्हारे भी ना है। अपनी रोटियां ना अपने धोरे राखिए। हाँ तो राख लूंगी फिर, कौन सी तने नीचे खवाना आऊंगी मैं पलोथने? इतना फालतू राशन कोनी म्हारे घर में, इतना फालतू कोनी कमाते कि तेरी खातर धरया सब किमे। माँ, ऊपर आले ने समझा ले माँ। के कह दिया? वे डांगरा काम करवावे मेरे पे। और तेरा चार घालण खातर ले जा रख्या था। मैं कोनी करूँ ये काम। फिर के करण जा था ऊपर है? किसने कही थी तू ऊपर जा? रोटियां की और अकड़ दिखावे मेरे तै। अरे बेटा, पहले रोऊं थी तो मैं तने, क्यों जावे क्यों तू? तेरा काम में के सै? काम तो करवावेगी, उनके रोटी खाओगा तो। मन्ने के कदे काम करया है माँ डांगरा का? तो मैं कद कहूँ तने काम करया है, तने क्या अंतर करना है, तो आड़े रहा करना। ठीक सै माँ, मैं ऊपर ना जाऊँ। ना, फिर जाइए, ले ले तू तो। ना। भाभी, भाभी, भाभी। माँ, मैं तो ऊपर कहन मुंह करके भी ना देखूं। और मन्ने नू बता दे, रोटी बना रखी है कि ना? काकी, तारा कित? हे बेटी, मेरे करम सैं, तड़के लिकड़ के न घेर में गई थी, हैं, सारा तो भैंस का करके आई, और सारा गोबर, भूस्या बारी, पानी प्याया, और खुट्टा बदल्या भैंस का वो न्यारा, और वा बटेवणी सुत्ती पड़ी रह, सारा तो घर का काम करूं, और फिर घेर का के करूं? तो बहू ना करै के? म्हारै ना लगाती हाथ। वा बहू थी मेरी प्रिया, बहुत कामल थी। मेरे जिठानी कै बहू सै वा। इतनी कामल बहू, सिकती ए रोटी दिया करती। अर इस घोड़ी नै के रोऊं, या ना करती किमे भी। यो तो ठीक ही था, फेर सिर में थी जब भी ठीक थी ताई तू तो, या वीरान माटी तो ना होती तेरी। के करूं, सिर में भी इनकी पार ना पड़ी। म्हारी दौर जिठानियां की कदे लड़ाई कोनी होई। फेर वा बहू थी ना, वा कामल थी, एक आध बारी कह दिया करती किमे, अर या मेरे आली करती काकी। प्रिया करया करती सारा, मेरी देखभाल भी, नुहावती हाणी कड़बी मसल दिया करती। अर ये मेरे आली नै के रोऊं, या ना लगाती, अर एड़े भी सहन मारे थे, जाण जाण के नै उसनै छेड़ती। लास्ट में फेर के करां, न्यारी ए कर दी। तो यूं भी काकी, भी तू कितने एक दिन कर लेगी न्यू काम तू? बुढ़ापा जल्दी आ जाएगा, या तेरी उम्र थोड़ी ना काम करण की इब। हे बेटी, पहल्यां थी देही तो तगड़ी, उस तै तो आधी हो ली। Our new चालती रहेगी ना तो बेटी इस तै भी आधी हो के ना, अर मैं तो खाट में ही पड़ जाऊंगी। वो खाणा पीणा कोनी रह्या, भीतर पड़ी पड़ी दूध नै ठोकै, मलाई तार तार के खा जावै, अर मेरे में या बादी भरी की भरी रहेगी। हे बेटी, उस माणस खाणी नै मैं इसी कर दी, कति गू भूंदणी, ना नहाण जोगी अर ना किते बैठण जोगी। इब जांगी घर में, सारा पड़्या पावैगा, बर्तन धोऊंगी, रोटी बणाऊंगी जाके ना, जब किते दो रोटी खांगी मैं। काकी, न्यू क्यों करै है? न्यू पार ना पड़ै। के तो अन डांगरां नै बेच दे, कितना दिन कर देगी तू अननै? आगला नै चाहिएगा ना तो आप लियावेंगा ये, तू दुखी मत ना हो, न्यू क्यों करै है तू? या बात तन्नै सही कही। खोलां नै बेचूंगी, या भी के पी लेवेगी दूध, इसी याद राखेगी। मैं तो दुखी पा री सूं, फेर इसनै भी मैं कति इसी छोड़ दूंगी, इसनै देखण नै दूध नहीं मिलेगा। चाहेगा तो आप लियावेंगा, कि तू तो अपणे सुख तै छाया में बैठ के दो रोटी खा। बस ठीक सै बेटी। कोई ना, धूप हो ली, घर नै जाके पाणी पी ले अपणा आराम तै, थोड़ी घणी देर पंखा में बैठ। बुखार चढ़ रह्या सै, देख हाथ। हाँ, बुखार बण रह्या सै। दवाई पाणी ले ले तू तो, आराम तै घर नै बैठ जा, रहण दे डांगर ढोर का काम। या धंधा धंधा पिटवावै सै मेरे धोरै, अक करी जा। मत ना करै ना। हाँ। के तन्नै छाती पे धर के थोड़ी लेके जाणा है? मन्नै तो ना लेके जाणी, वो छोरा भी उससे घणा बोलै सै। छोड़ दे, न्यू कह दे, मेरे पे ना बणै, तम चाहे तो कर लियो तम। खाण नै चाहेगा ना तो आप लियावेंगे। ए बेटी, कहवै तो ठीक सै। क्यों अपणी रे रे माटी करवाण लाग रही है? अर मेरे बरगी नै खप्पर भरणी, किसे कै ना जाइयो। ना काकी, न्यू ना करै, तू अपणे घर नै जा अर सीळी छाया में बैठ। न्यू ना करै। सीळी छाया तो बेटी किते ही भगवान के घर नै बैठूंगी। आड़ै तो मैं बस कोई ना, बेच दे खोलां नै, के काढैगी, में चाहेगा तो आप लियांगे, तन्नै तो दो रोटी चाहिए। किमे लागैगा जब उसनै बेचूंगी, अर कोई लेणिया हो ना तो बता दिए, बेशक बिकवा दिए। ठीक है काकी, कोई आओगा ना तो मैं बता दूंगी तेरे पे। फिर होती के मैं तन्नै दे दूंगी बेटा 10-5 हजार रुपया। ना काकी, तू राजी खुशी रह, मन्नै तो किमे ना चाहिए। ए, मन्नै तो बिजली ना ठामती, मर जा तो रांद कट जाऊं। कोई ना काकी, ध्यान रखे, ठीक है? अच्छा बेटा, भला करै भगवान तेरा। हे, पाट्या सै रे। मंजीता, ए बहू, ए क्यूकर नींद आवै सै, हैं? गां नै बाछी बोले नींद आवै अच्छी। ए बहुआं का ये ढंग ना होता। किसी बात करण लाग रही है? एक भैंस बंध रही रे, गां बाछी क्यों कोनी अपणे? वो तो मन्नै दिखण लाग रही है। माड़ा हा ठंडा पाणी कर दे, मेरै गर्मी बण रही है बहुत घणी। फिर मैं कित तै ठंडा पाणी कर दूं? फ्रिज में धरा होगा, पी ले। ए माड़ा नींबू का पाणी बणा दे। मेरे पे ना बणै, तन्नै काची नींदां में उठा दी, मेरा और सिर में दर्द कर दिया। तेरै बिजली ना पड़ै, तू मन्नै मार के ना मरेगी। अर मैं तो तम तो चाहो हो मैं सांझ पहलां मर जाऊं, पर थारे मारे तै ना मरूं। तन्नै कति ठोड़ ठिकाणा मार दी ना। नीचे मन्नै दो बखत की रोटी दाऊ देवै थी वा बहू, गरम गरम, अर उठती ए चाह, अर माणस खाणी तो इसी बड़ी थी, अक तन्नै बारह बाट कर दिया घर का। कितने माणस खा लिए तेरे घर में? कोई मेरे आए पाछे मरा है क्या आज तक एक भी? आए, नीचे तै तू मन्नै ऊपर ठा लेगी, अर ऊपर तै तू मन्नै और ऊपर मैं क्यों ठा लेगी? तेरे बहू बेटा के चक्कर में तू अपणे आप गई, मन्नै किमे ना कही, अर न्यारी होण की भी बंदड़ी नै कही थी, मन्नै कोना कही कि न्यारे हो जाओ तम। तो तेरे लक्षण देख के ना कही सै। फिर ना बणै मेरे पे तो काम ए, ईब कौन सा मैं कर लूंगी, साफ नाटण लाग रही हूँ। नाटण लाग रही है। जब तो माँ बेटा नै पत्ते पत्ते में बहू दिखै थी। बस। म्हारे बहू आ जाओ, हमने और किम्मे ना चाहिए। अरे वा बहू तमने भार होगी। ए, इसी बहू बासा किसे का ना जाइयो। अर इसतै अच्छा तो बेटे कुंवारे रह लें तो वो घणा बढ़िया। फिर राखे कोनी तेरा कुंवारा, तेरे ने राख ले भाई, पहला दुनिया तै शिक्षा देण लाग रही। बस, बुलवा ले तने कह जितनी, शर्म ना आमती तने? ना, कोनी आती मने। जितनी बोली है ना, इतना मने पाणी प्या दे। तू अपने आप पियावे, तू भीतर मेरी गैल माथा मारण आई, लड़ाई करण में तन्ने आण लाग्या स्वाद रोज रोज की में। मर जा ना, तेरी रांद कट जा। मैं क्यों मर जा? मर जा तू, तेरी उम्र हो रही है। आ खप्पर भरणी, तेरा मैं तेरा क्या कर आगे ना बोल जिए, ना अच्छी ती भूंडी हो जाएगी। करेगी? क्या करेगी तू? मैं ये बता दूं के करूंगी, गोड़ियां तले देखी और बोल ले, सांस भी कोन काटेगी तू। बस ये सीख के ये सीख रही हूँ ये मैं तो। पुड़े फूकने जाने। खड़ी हो ले, फिर मैं दर्द है, मैं तो ये सीखूंगी। पतंगा लगा दिया, वो पाड़ तिवाड़े कर दिए, तेरा ऊपर चढ़ा दी मैं। कितना मरे तू इस काम से, जा चली जा। हाँ, मैं तो है ना। मत ना मेरे माथे ना पड़े। मैं नीचे जाके ना उस बहू धोरे रह लूंगी। जा, मैं बहुत राजी, कर दे यो काम। हम तो दोनों धणी बेरा आराम से रवांगा। ओह, तू धणी की भी कोनी, अब तू उससे किस है? देखिए माँ, क्यूकर कलेश माच रहा है। इनका तो रोज का काम हो गया, पड़न दे गोड़ ने, ठीक से। मैं तो न्यू सोचूं कि फिर भी अक्कल नहीं लाग रही। अक्कल तो जी लागन, शर्म हो, शर्म कोनी असल में। बस। यो देख। प्रिया, बेबे। की हो गया? की हो गया काकी? बेबे, वा बहू मने कती नहीं जीण देती, ना मने भूखी प्यासी की बूझती, मैं तो कती घिर गई उनके बीच में। सुदेश, बात सवा बता बेबे। बेबे, मैं घेर में तड़के गई थी, सारा काम करके ना आगी। आई तो बहू तो मने बोली, "बेटी, माड़ा सा नींबू का पाणी बणा दे।" एकदम सर पै आई, मुंह में तो जो काढ़े है वो ही बकण लाग जा। फिर इतने बताया थे, बना के दे देंगे। ये रण रोपणे उरे ही रोण ना पावे है तने। मंजीता, तेरे मुंह पर थोड़ी बहुत शर्म है कि नहीं? सारी कमी तेरे छोरे की से बेबे, बहू का दोष कोनी। हाँ, तने तेरा तो मुट्ठी में करा रखा है, उसने भी ले लो काबू में। क्या तै घणी नहीं बोल रहा है? क्या मैं मारूंगी मुंह के ऊपर। लोग से मेरा ब्याह। न्यू खड़ा खड़ा क्यों देखण लाग रहा है? धोरे खड़े होके पिटवाओगा कहीं भी। ठीक है भाई, खड़े खड़े के देखा है? मार माँ के। माँ के क्यों मारूं भाई? पीटण के काम किसने कर रखे हैं? फिर मेरे क्यों? तन्ने क्या रखा? सारा घर का नाश कर दिया तन्ने। के बात सोमी, आज बड़े हाथ चाल पड़े तेरे। यो थप्पड़ जे तू आज तै पहले ठा दे तो यो दिन ना देखण ने मिले। शर्म आओ तन्ने थोड़ी बहुत। और तू घर की घर में रहण लाग रहा, तन्ने नू ना बेरा तेरी माँ की के खराब माटी कर राखी इसने। गलती होगी भाभी मेरे पे। डूब के मर जाना चाहिए। मन्ने कोनी बेरा था, इसकी वजह तै नू होगा। सारी बेरा थी। इब तो कुणबे का आगे खड़ा हो गया ना, जाकर झुक रहा है। मैं बोलूं ना, बेटी सर पै आवे से मेरा यो। मेरी बात सुन, इब तेरी बहू यो फैसला ले है, अक मैं सासू ने धोरे कोन रखूं, मैं अपने धणी गेल्या रहूंगी, तो म्हारे कोई दिक्कत कोन्या, हम राख लेंगे काकी ने। कि मैं तो मैं को रहूं भाई, इसके गेल्या मैं ना रहूं, मन्ने तो मेरी माँ प्यारी है। बहू तो और आ जाएगी, माँ कित्ता होगी? मैं एक लेके जाऊंगी फिर। तू कित्ते जा, मैं के बेरा? तो पहले सोचनी चाहिए थी ये बात है। होगी मेरे पे गलती। गलती मेरे पे नहीं, मेरी माँ पे मांग माफी। माँ, गलती होगी मेरे पे। मन्ने जो सब करा ना, वो ना करना चाहिए था। मैं भूल गई थी कि एक बहू का कर्तव्य हो है सासरे में आया पाछे काम करना। ठीक सै, इब भी सुधर जा, किमे आट कोनी म्हारे। मेरे ना जचती या सुधर जावेगी। कोई ना सुदेश। और कोई ना कह तेरे तै ये साड़ी पहरण की, ये चीजें की, सूट भी पहर सके है। जब तने बेरा है मेरे पै घर का काम ए ना बनदा, तो के जरूरी है? सही कहण लाग रही है प्रिया, तन्ने मेरे ते छोटी होके भी है, इस घर खातर बहुत कुछ करया है। वो कह्या करे ना कि बड्डे तो पहाड़ भी हो हैं, पर छाया ही ना देवे, तो किस काम के? मैं तेरे ते बड्डी जरूर थी, पर जितनी समझ तेरे में है ना, उतनी मेरे में ना थी। कोई ना बेबे, इब भी तेरे अक्कल लाग गई तो भी बहुत बड़ी बात है। इसा किमे ना बिखरे इब अपने परिवार का। और मैं तो यही कहूँगी, पहले की ढाल दोबारा एकजुट होके रह लोगे तो फायदे में रहोगे। मैं आगे है ना, तेरे ते फालतू काम करूँगी, कदे नू रीस ना करूँ कि मैं यो ओढ़ू पहरूंगी, यो करूँगी, यो ना करूँ, क्योंकि मेरी वजह थी इस घर में बहुत बेइज्जती हुई है। कोई बात कोनी बेटा, न्यू कहा करें, गलती तो माणसां तै होया करे। अर मेरी बेटी वर्गी तो कोई होणी ए कोनी, स्याणी सी, सुथरी सी। अर बेटी, इब भी अक्कल आगी ना, वा भी बहुत सै। अर राजी राजी रहियो, इब बदनामी ना कराइयो, ठीक सै?